बहुत निस्वार्थ भाव से करत हे शासन ह। ओकर बर मैं हा भूपेश बघेल ला, कांग्रेस सरकार ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ। जो आकर्षित करने वाला जो मंदिर हवे, अक्षरधाम मंदिर, आप मन हा देख सकत हो, जेमा बहुत ही ज़्यादा बारीकी से एमा काम होए हवे। तो ये अक्षरधाम मंदिर हरे। तो कतेक दिन लगिस सेवा? धार्मिक जितना भी धरोहर है, हमर संस्कृति है, ओला मैं हा बांस शिल्पकला में बनाए के प्रयास करत हूँ। शासन की योजना है, नरवा, गरवा, घुरवा, बारी, ओकर मॉडल हमन बनाए हन। जेन पुराना जमाना में रहिस हवे बांस गीत, ओला भी बनाए हन। और शासन के जो दिन में 24 घंटा में 3 घंटा सो के, बाकी पूरा जोन है 20-22 घंटा, 21 घंटा काम करके एला मैं बनात हूँ। ये हा बेचे बर भी हरे, और जैसे ऑर्डर आथे बाहर से तो मैं हा ऑर्डर में ही बनाता हूँ ज़्यादातर तो। और बाकी मैं हा चाहता हूँ कि मतलब पाटन आर्ट में जोन सबसे खास चीज़ हवे अभी तक के, तो ये हरे श्रीमद् रामचरित मानस। काबर कि आज मैं पहुँचे हँव पाटन में, देख सकत हव मोर पीछे में लिखा है पाटन आर्ट गैलरी। का नाम है आपके? मोर नाम है राम पटेल, बांस शिल्पकार हरों मैं हा। बांस के पूरा मॉडल वगैरह बनाता हूँ, जितना भी हमर जेन धार्मिक जितना भी धरोहर है, हमर संस्कृति है, ओला मैं हा बांस शिल्पकला में बनाए के प्रयास करत हूँ। अच्छा, एला सिर्फ आप ही बस अकेला बनात हो कि अउ कहीं से लाए गए? हाँ, एला मैं ही बस बनाता हूँ और मैं लगभग 2017-18 से मैं हा एमा काम करत हूँ लगातार। और जोन हवे अपन एक दिन में 24 घंटा में 3 घंटा सो के, बाकी पूरा जोन है 20-22 घंटा, 21 घंटा काम करके एला मैं बनाते हैं। अच्छा, यहाँ जो आप मन रखे हो बना बना के, ये सिर्फ कला देखने के लायक हरे कि बेचने लायक भी हवे? ये हा बेचे बर भी हरे, और जैसे ऑर्डर आथे बाहर से तो मैं हा ऑर्डर में ही बनाता हूँ ज़्यादातर तो। और बाकी मैं हा चाहता हूँ कि मोर मेन उद्देश्य है, मतलब बेचना नहीं रहा ज़्यादा मॉडल ला, मंदिर वगैरह मतलब बेचना नहीं रहा। जितना भी हमर जोन संस्कृति है, हमर जोन धार्मिक धरोहर है, ओला मैं सहेज के रखना चाहता हूँ, ताकि लोगन मन ह जो अभी नंदावत परंपरा है, ओला एक जगह आके देख सके। अपन जितना भी बारहमासी त्योहार है, छत्तीसगढ़ी जोन परंपरा है, ओला एक जगह आके देख सके, ये मोर उद्देश्य है। अच्छा, ये जो जगह है पाटन में, सार्वजनिक जगह में है, ये जगह आप ला सरकार के तरफ से मिले कि आपके खुद के जगह हरे? कैसे टाइप के निर्माण होइस हे? काबर कि पाटन के मेन इलाका में है, बस स्टेशन के जगह में है, ये जगह कहाँ हरे, कैसे हरे? ये बहुत बढ़िया बात पूछा आप मन हा। जब मैं मॉडल बनाए के शुरुआत करे हूँ, मैं थोड़ा से मतलब बताना चाहत हूँ शुरुआत ला। जब मैं मॉडल बनाए के शुरुआत करे हूँ तो फिर मैं हा भिलाई में रहे हूँ, और भिलाई में एक 10 बाई 10 के ही रूम में मैं हा पूरा काम करत रहे हूँ। जितना भी यहाँ आप मन यहाँ 20-22 ठो मंदिर देखत हो, जितना भी त्योहार मन के मॉडल देखत हो, तो पहले 10 बाई 10 के ही रूम में रहत रहिस हवे। फिर वो ह 2018 के बात हरे, वो समय शासन नहीं आ रहिस हवे, हमर जोन भूपेश बघेल जी के शासन हवे, वो नहीं आ रहिस हे। तो ओकर जस्ट बाद में जब मैं हा हमर जोन समाज है गुजरा गाँव में, वहाँ मैं समाज मन से बातचीत करे हवों, और वहाँ के बाद मैं हा अपन जितना भी मॉडल है, ओला मैं हा गुजरा में ला हूँ, हमर जोन भवन है, वहाँ मैं रखे हूँ। फिर जब सम्माननीय मुख्यमंत्री जी के नज़र पड़िस, जब हमर बांस शिल्पकला संग्रहालय में, ओकर बाद से फिर यह मोला जगह मिलिस हे, पाटन आर्ट में जगह मिलिस हे। तो पाटन में मोला निःशुल्क जगह हवे और यहाँ कोनो भी प्रकार के मोर जगह ले पैसा नहीं लेवय। और एकदम जोन शासन के जो सहयोग है मोर प्रति, ओला बहुत निस्वार्थ भाव से करत हे शासन ह। ओकर बर मैं हा भूपेश बघेल ला, कांग्रेस सरकार ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। अच्छा, ये जो पाटन आर्ट गैलरी है, रोज खुलथे कि एकर कोनो डेट है? नहीं, ये सप्ताह में सातों दिन खुलथे और मैं हा रोज के 10 बजे से लेके रात में 8 बजे तक के खुलथे हा, और मैं दिन भर काम करत रहिथों। अच्छा, अगर कहीं कोनो ऑर्डर वार्डर देथे तो कतेक ऑर्डर आ जाथे दिन में? एमा ऐसे रहिथे कि ऑर्डर आते रहिथे मोला, मैं हा तो वैसे हर महीना जितना घर में खर्चा निकलना रहिथे उतना पैसा आ जाथे, मोला उतना ही चाहिए, ज़्यादा एकदम से नहीं है। मैं बस अपन संस्कृति बर काम करना चाहता हूँ और उतना ज़्यादा मैं हा कामना नहीं करूँ कि अउ एकदम ज़्यादा, काबर कि अकेला ही रहता हूँ मैं हा, अकेला ही काम करत रहता हूँ तो ओमा सब डहान मोर समय बढ़ जाथे। रेट मन ला कैसे ते खुद तय करथस कि पब्लिक ह खुश होके देथे, कैसे टाइप के रेट? नहीं, एमा जितना ज़्यादा मेहनत लगथे, जैसे मंदिर हो गए तो मंदिर ह 2000-3000 से शुरुआत होथे। और वैसन ढंग से जब अउ जोन छोटे छोटे जैसे फ्लावर पॉट हो गए या फिर अभी जैसे ये सुआ बनाए के हवे, अभी जोन हमर जोन सुआ नृत्य जो चलने वाला है, तो ओला बनाना है तो फिर एकर जोन रेट हवे एक ठन 50 रुपये हरे, काबर कि हमर संस्कृति हरे तो मैं एला बहुत ही कम रेट में देवत हवं। वैसन ढंग से यहाँ अलग अलग प्रकार के मॉडल रखा है तो अलग अलग रेट है। जितना भी विरासत है जिन मन ला पहली जमाना में राजा महाराजा मन बनाए रहिस हवे, तो ओमा मैं मंदिर मन ला बना हूँ। जैसे आप मन देख सकत हो लक्ष्मण मंदिर है, जोन सिरपुर के लक्ष्मण मंदिर है, हमर जोन छत्तीसगढ़ के खजुराहो है भोरमदेव मंदिर, वैसने ढंग से जोन पाली मंदिर, ओकर बाद फिर जोन चार धाम के यात्रा करथन हमन ह, तो ओमा आथे बद्रीनाथ धाम, फिर कुतुब मीनार है, फिर जोन शिवरी नारायण है, सिरपुर के मंदिर हरे हा, और फिर जोन अभी दंतेश्वरी मंदिर। तो ऐसे ढंग से अभी जो सबसे ऊंचा जोन मीनार है छत्तीसगढ़ में हमार, तो वो है गिरौदपुरी। तो ओकर बाद फिर है अमरकंटक मंदिर जोन है, ओकर बाद फिर आथे आपके लाल किला। और सबसे ज़्यादा यहाँ जो आकर्षित करने वाला जो मंदिर हवे, अक्षरधाम मंदिर, आप मन ह देख सकत हो, जेमा बहुत ही ज़्यादा बारीकी से एमा काम होए हवे। तो ये अक्षरधाम मंदिर हवे। तो कतेक दिन अभी सेवा में? एला मैं लगातार 20 घंटा काम करों हर रोज, तो ये 15 दिन में बने हवे। खर्चा कतेक तक आए? खर्चा एमा ज़्यादा नहीं आए, लेकिन मेहनत सबसे ज़्यादा लगथे। ओकर बाद फिर है हमर जोन, हाँ, एला मांगे रहिस हे 25,000 में, लेकिन मैं हा नहीं दे हूँ, काबर कि ये सबसे आकर्षक मंदिर हरे, एकर में मेहनत भी ज़्यादा लगे है। ओकर बाद फिर आथे जतमई मंदिर, फिर अभी जोन अयोध्या में राम मंदिर बनने वाला है, ये ओकर मॉडल हरे। फिर आगे आप मन ला जामा मस्जिद दिखही, हमर जोन छत्तीसगढ़ के राजीव लोचन मंदिर, फिर सोमनाथ मंदिर और सूर्य मंदिर घलो हवे यहाँ। और जोन उड़ीसा के जोन मंदिर है, जगन्नाथ मंदिर, फिर बंजारी माता मंदिर है रायपुर के, और चंडी माता मंदिर। चंडी माता मंदिर के खास बात ये हवे कि यहाँ जोन भालू आथे, तो ये ओकरे कारण ज़्यादा फेमस हो गे। वहाँ भालू प्रसाद खाए बर आथे पूजा के बाद। तो फिर लास्ट में आथे हमर केदारनाथ मंदिर। एकर संगे संग में हमर जोन छत्तीसगढ़ के जतका भी त्योहार हवे, 12 मासी त्योहार, जेमा हरेली, सुआ, कर्मा, अभी जो आने वाला हवे आपके राउत नाचा आने वाला है, तो यहाँ सबो प्रकार के जोन हमर 12 मासी त्योहार है, वहू हवे। और संगे संग में एमा बारी योजना जोन है, सरकार के जोन छत्तीसगढ़ शासन की योजना है, नरवा, गरवा, घुरवा, बारी, ओकर मॉडल हमन बनाए हन। जेन पुराना जमाना में रहिस हवे बांस गीत, ओला भी बनाए हन। और शासन के जो कई ठो कार्यक्रम चलथे अंतर्राष्ट्रीय लेवल पे या फिर राष्ट्रीय लेवल में, ओकरो जोन जनसंख्या नियंत्रण बर हो गए या फिर बहुत सारा चीज़ है, ओकर के हमन हा मॉडल बनाए हवन। पाटन आर्ट में जोन सबसे खास चीज़ हवे अभी तक के, तो ये हरे श्रीमद् रामचरित मानस। काबर कि जब शुरुआती जब लिखिस हवे वाल्मीकि जी जब रामायण लिखिस हे, तो वो ह बहुत कम आदमी समझ रिहिस हवे। ओकर बाद फिर गोस्वामी तुलसीदास जी लिखिस हे, जेन ला फिर धीरे-धीरे लोगन मन ह समझत गिस हे। और आज के समय में रामायण या फिर जोन भगवत गीता है, एला पढ़े बर लोगन मन बिल्कुल समय नहीं निकाले, न तो ओमन समय निकाल सके। तो वो चीज़ ला जोन है हमर जोन धार्मिक ग्रंथ है, ओला मैं हा बांस के पकला में बना हूँ। और यहाँ अगर आदमी मन ह जाना चाही तो केवल और केवल 10 मिनट में पूरा रामचरित मानस ला समझ सकथे। काबर कि मतलब गोस्वामी तुलसीदास, हाँ, रामचरित मानस ला लिखत रहिस हे, तब कुछ ऐसे टाइप के दृश्य रहिस हे। हाँ, जैसे ये वाला है, चित्रकूट के घाट पर भय संतन की भीड़, तुलसीदास चंदन घिसे तिलक देत रघुवीर। तो वैसन ढंग से सब में अलग-अलग चौपाई है। जैसे ये हवे आप मन के जोन महाराज दशरथ हवे, तो आप मन देख सकत हो कि अवधपुरी रघुकुल मनि राउ, वेद विदित तहि दशरथ नाउ, धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी, हृदय भक्ति मति सारंग पानी। तो ऐसन ढंग से एमा पूरा चौपाई है हर प्रकार के, अउ एला लोगन मन हा बता सकत हे, देख सकत हे, अउ ओमन खुदे एकर चौपाई ला कई झन लोगन मन बोलथे, एमा जोन भी चीज लिखा है ओला पढ़थे, अउ संगे संग में रामचरित मानस ला अपन जीवन में अपनाए के काम करथे। तो एमा हवे यज्ञोपवीत संस्कार भगवान के, आप मन हा जोन जब गुरु घर विद्या ग्रहण करे जाथे, ये ओकर मॉडल हरे। फिर आगे आथे अहल्या उद्धार, जब एक जोन पथरा रहिथे, वो ह कैसे नारी के रूप, जोन श्राप होत रहिथे, तो अहल्या उद्धार हरे। फिर आथे, आप मन आगे देख सकत हो सीता स्वयंवर, जोन धनुष तोड़थे, ये ओकर मॉडल हरे। फिर आगे ऐसन ढंग से पूरा सातों कांड ला हमन हा बांस शिल्पकला में बनाए हवन। तो सबसे लास्ट में आप मन हा देख सकत हव कि जब रावण के वध होथे और रावण के वध करे के बाद जोन है भगवान हा वापस जब आथे अयोध्या, तो वहाँ से हमर रामचरित मानस हा समाप्त हो जाथे।